सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 राज्य में चुनाव के तारीख के घोषणा चुनाव आयोग कर देलक। मध्य प्रदेश में 17 नवंबर के, राजस्थान में 23 नवंबर के, तेलंगाना में 30 नवंबर के, मिजोरम में 7 नवंबर के त छत्तीसगढ़ में 7 आउ 17 नवंबर के चुनाव करावल जाए। मतगणना 3 दिसंबर के होयत। कांग्रेस कहलक कि सत्ता में आवे पर ऊ समूले देश में करावत जाति आधारित गणना। भारत सरकार इजराइल के समर्थन में हे त विपक्षी कांग्रेस फिलिस्तीन के समर्थन कर रहल हे। एगो सर्वे मुताबिक बिहार के लोग सबला बेसी कतला मछली खा हथ। सिक्किम में बाढ़ में फंसल पर्यटक सभे के वायु सेना सुरक्षित निकाल रहल हे। जमुई के जोकरिया गांव में तालाब में डूबे से दूगो चचेरा भाई बहिन के हो गेल मौत। हटिया कोसी एक्सप्रेस ट्रेन से 74 लीटर दारू पुलिस कैलक बरामद। तमिलनाडु में पटाखा फैक्ट्री में आग लगे से 9 मजूर के हो गेल मौत। ई बच्छर अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार हार्वर्ड विश्वविद्यालय के प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन के भेटायल। वियतनाम के 193 गो यात्री चार्टर्ड प्लेन से गया जी पहुंचलन। हमास इजराइल के बीच भीषण लड़ाई है जारी। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू कहलका कि हम हमास के खत्म करके दम लेम। अमेरिका के न्यू जर्सी में बनावल गेल स्वामीनाथ मंदिर आज भक्त सभे लेल खोल देवल गेल। पितरपक्ष मेला के 11वां दिन हजारों पिंडदानी गया जी में कैलन पिंडदान। गया जी में लोहार संघर्ष मंच निकालल कैंडल मार्च। कोसमा गांव भीर के इंटरप्राइज गैस एजेंसी के गोदाम के ताला तोड़ के चोर 120 गो सिलेंडर उड़ा ले गेलन। मध्य विद्यालय फतेहपुर कोसमा में लगावल गेल आकर्षक विज्ञान प्रदर्शनी। अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में न्यूजीलैंड नीदरलैंड के 99 रन से हरा देलक। सेंट्रन झटकलन 5 विकेट। आज इंग्लैंड के मुकाबला बांग्लादेश से तब पाकिस्तान के मुकाबला श्रीलंका से होए। लॉस एंजल्स में आयोजित ओलंपिक में क्रिकेट भी कैल जा सका है शामिल। एशियाड के खिलाड़ी सभे से आज भेंट करतन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।